गुरु बृहस्पती कवच अस्य श्री बृहस्पती कवच स्तोत्र मंत्रस्य ईश्वर ऋषिः अनुष्टुप छन्दः गुरुदेवता गं बीजं श्री शक्तिः क्लीं कीलकं गुरुपिदोपशमनार्थं जपे विनियोगः अभीष्टफलदं देवं सर्वज्ञं सुरपूजितम् अक्षरमालाधरं शान्तं प्रणमामि बृहस्पतिम् बृहस्पतिशिरः पातु ललतं पातु मे गुरु कर्णौ सुरगुरु पातु नेत्रे मे अभिष्ठादयक जिह्वा पातु सुराचार्यो नासममे वेदपरागा मुखमे पातु सर्वज्ञो कण्ठं मे देवतः गुरु भुजवाङ्गीरसः पातु करौ पातु शुभप्रदा स्तनौ मे पातु वागीशा कुक्षिम मे शुभलक्षणाः नभीमं केव गुरुः पातु मध्य पातु सुखप्रदा कटिम पातु जगवन्द्या ऊरु मे पातु वक्पतिः जानुजङ्गे सुराचार्यो पदो विश्वात्मकस्तथा अन्य यानि चाङ्गणी रक्षन् मे सर्वतो गुरुः इत्युक्तवचं दिव्यं त्रिसन्ध्यामय पठेन्नरा सर्वकामनावप्नोति सर्वत्र विजयी भवेत् इति श्री ब्रह्ममयलोक्तं बृहस्पति कवचं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ श्री दत्तात्रय स्तोत्र जटाधरं पाण्डुरङ्ग शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देव दत्तात्रेयमहं भजे अस्य श्रीदत्तात्रेयस्तोत्रमन्त्रस्य भगवान् नारद ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीदत्तपरमात्मा देवता श्रीदत्तप्रीत्यर्थे जपे विनियोगः जगदुत्पत्तिकर्त्रे च स्थितिसंहारहेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोऽस्तु ते जराजन्मविनाशाय देहशुद्धीकराय च दिगम्बरदयामूर्ते दत्तात्रेय नमोऽस्तु ते कर्पूरकान्तिदेहाय ब्रह्ममूर्तिधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते स्वदीर्घकृष्णस्थूल नामगोत्र विवर्जित पञ्चभूतैकदीप्ताय दत्तात्रेय नमोऽस्तु ते यज्ञभोक्ते च यज्ञरूपधाय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते आदौ ब्रह्मा मध्य विष्णु नर्ते देव सदाशिव मूर्तित्रय स्वरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते भोगालयाय भोगाय योगयोग्यतधारिणे जितेन्द्रिययजितय दत्तात्रेय नमोऽस्तु ते दिगम्बराय दिव्याय दिव्यरूपधराय च सदोदितपरब्रह्म दत्तात्रेय नमोऽस्तु ते जम्बुद्वीपमहाक्षेत्र मातापूरनिवासिने जयमानसतां देव दत्तात्रेय नमोऽस्तु ते
भित्ताङ्गृहे ग्रामे पात्रं हेममयं करे नानास्वादमयी भिक्षा दत्तात्रेय नमोऽस्तु ते ब्रह्मज्ञानमयी मुद्रा वस्त्रे चाकाशभूतले प्रज्ञानघनबोधाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते अवधूत सदानन्द परब्रह्म स्वरूपिणे विदेह देहरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते सत्यन्रूप सदाचार सत्यधर्मपरायण सत्याश्रय प्रोक्षाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते दत्तविद्याद्यलक्ष्मी दत्त स्वात्मस्वरूपिणे गुणनिर्गुणरूपाय दत्तात्रेय नमोऽस्तु ते शत्रुनाशकरं स्तोत्रं ज्ञानविज्ञानकारकं सर्वपापं शमं याति दत्तात्रेय नमोऽस्तु ते इदं स्तोत्रं महादिव्यं दत्तप्रत्यक्षकारकं दत्तात्रेयप्रसादाच्च नरदेन प्रकीर्तितम् इति श्री दत्तात्रेय स्तोत्रं संपूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. हे स्तोत्र आणि बृहस्पती कवच जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो जर तुम्ही मला मदत करू इच्छित असाल तर सुपर थँक्स द्वारे तुम्ही मला मदत करू शकता. धन्यवाद.